घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम् आदित्यः पातु नेत्रे द्वे श्रोते पातु दिवाकरः नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः पातुत्तरोष्ठमुष्ठांसु प्रधरोष्टमहर्पतिः दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः उरुः पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम् आदित्यः पातु नेत्रे द्वे श्रोते पातु दिवाकरः नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः पातुत्तरोष्ठमुष्ठांसु प्रधरोष्टमहर्पतिः दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः उरुः पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम् आदित्यः पातु नेत्रे द्वे श्रोते पातु दिवाकरः नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः पातुत्तरोष्ठमुष्ठांसु प्रधरोष्टमहर्पतिः दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः उरुः पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम् आदित्यः पातु नेत्रे द्वे श्रोते पातु दिवाकरः नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः पातुत्तरोष्ठमुष्ठांसु प्रधरोष्टमहर्पतिः दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः
उरु पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः। जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः। मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः। घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम्। आदित्यः पातु नेत्रे द्वे स्रोते पातु दिवाकरः। नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः। पातुत्तरोष्ठमुष्ठांसु रधरोष्टमहर्पतिः। दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः। वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः। पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः। कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः। पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः। उरु पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः। जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः। मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः। घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम्। आदित्यः पातु नेत्रे द्वे स्रोते पातु दिवाकरः। नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः। पातुत्तरोष्ठमुष्ठांसु रधरोष्टमहर्पतिः। दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः। वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः। पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः। कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः। पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः। उरु पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः। जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः। मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः। घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम्। आदित्यः पातु नेत्रे द्वे स्रोते पातु दिवाकरः। नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः। पातुत्तरोष्ठमुष्ठांसु रधरोष्टमहर्पतिः। दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः। वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः। पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः। कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः। पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः। उरु पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः। जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः। मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः। घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम्। आदित्यः पातु नेत्रे द्वे स्रोते पातु दिवाकरः। नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः। पातुत्तरोष्ठमुष्ठांसु रधरोष्टमहर्पतिः। दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः। वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः।
पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः उरुः पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम् आदित्यः पातु नेत्रे द्वे श्रोते पातु दिवाकरः नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः पातुत्तरोष्ठमुष्ठांसु रधरोष्टमहर्पतिः दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः उरुः पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम् आदित्यः पातु नेत्रे द्वे श्रोते पातु दिवाकरः नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः पातुत्तरोष्ठमुष्ठांसु रधरोष्टमहर्पतिः दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः उरुः पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः घृणी मे शीर्षकं पातु सूर्यः पातु ललाटकम् आदित्यः पातु नेत्रे द्वे श्रोते पातु दिवाकरः नासिकां च त्रयी पातु पातु गण्डस्थले रविः पातुत्तरोष्ठमुष्ठांसु रधरोष्टमहर्पतिः दन्तान् पातु जगच्चक्षुः जिह्वां पातु विभावसुः वक्त्रं पातु सहस्रांशु चिबुकं पातु शङ्करः पार्श्वे पातु पतङ्गश्च पृष्ठं पातु प्रभाकरः कुक्षिं दिन्मणिः पातु मध्यं पातु प्रजेश्वरः पात्वंशुमालिनाभिं मे कटिं पात्वमराग्रणिः उरुः पातु ग्रहपतिः जानुनी पातु सर्वगः जङ्घे धामनिधिः पातु गुल्फो पातु प्रभाकरः मार्ताण्ड पातु पादो मे पातु मित्रोऽखिलं वपुः।